मोहनी डारे, हाँ हाँ डारे, हाँ हाँ डारे वो, चंदा कस मुखड़ा तोरे। अच्छा गीत सुना दे बेटा। पंछी उड़थे आकाश, करथे बिरछाम। बचपन के दिन, एको दिन हमर बचपन के दिन। एक गीत हा छइयां भुइयां। धन्यवाद आप सबो झन ला, सबके चैनल के माध्यम से मोर गोठ बात, मोर गीत संगीत आप तक पहुँचथे अउ नवा नवा फिल्म मन के भी जो रिलीज होवइया ओकर खबर आप तक पहुँचथे। तो मैं चाहत हूँ कि आप मन जतका झन अपन मोबाइल से, कैमरा से, चैनल के माध्यम से मोर गोठ बात, मोर गीत संगीत के कला यात्रा अउ मोर फिल्म मन के, जो हमर छत्तीसगढ़ी फिल्म, जो हमर संस्कृति, मोर महतारी के भाखा में जो रिलीज होवत रहिथे, सबके बारे में हमन हमर बातचीत ला पहुँचात हन। तो आप सब झन के मैं आभारी हूँ हृदय से। बोल। सर, गाना जेन हे एकदम वायरल हे, ट्रेंड में चलत हे, का बोलना चाहत हो? आप मन गीत संगीत गाए हो, आप कैसे लगत हे आप मन ला? बहुत अच्छा लगता है कि हमर गीत संगीत ला देश विदेश में भी लोगन सुनत हे छत्तीसगढ़ी गीत ला, और हमर राज्य के अलावा भारत के हर कोना से, कश्मीर, उड़ीसा और बेंगलोर, मद्रास, मतलब हर जगह हमर गीत संगीत ह बगरत हे, महकत हे। तो मोला बहुत खुशी होथे कि हमर छत्तीसगढ़ी के बोली भाखा के गीत संगीत ला आप सुनत हे लोगन, और हृदय से आभारी हूँ हमर श्रोता जन के। सर, के ठन गीत अउ हे आप मन के ये मूवी में? मैं राजा तैं मोर रानी। जी, जी। हाँ। सुंदरानी जी के जो चैनल है, ओमे मोर एमे चार गाना है। और आप मन अभी जो सुने हो ज्योति कंवर जी के साथ, जी, जी। वो गीत तो सबसे ज़्यादा पसंद करत हे, का मोहनी डारे, का जादू डारे, मारे डारे, का मोहनी डारे, हाँ हाँ डारे, हाँ हाँ डारे वो, चंदा कस मुखड़ा तोरे, मन ला भागे मोर वो, चंदा कस मुखड़ा तोरे, मन ला भागे मोर। तो ये गीत ला आप मन बहुत वायरल करे हो और ज्योति कंवर जी के आवाज़ में और मोर आवाज़ में ये गाना रिलीज होए, तो आप मन लगातार सुनत हो। और बहुत मीठा गाना है ज्योति कंवर जी के, तो ये गीत ला आप मन अउ आगू से आगू शेयर करू। और फिल्म ला तो पूरा परिवार के समेत आहू देखे बर, काबर के हमर कर्तव्य बनथे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला अउ आगे बढ़ान, हमर कलाकार मन के जम्मो मेहनत ला आगू से आगू शेयर करन अपन संगी साथी पूरा परिवार के साथ। धन्यवाद। धन्यवाद। सर, एक ठो सवाल अउ, जैसे लड़का, बेटा खड़े हे, इला अभी लेके जात हो ना छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में, कैसे? अभी ये संगीत सीखत हे और खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय से एग्जाम भी दिला हे और एक छइयां भुइयां के एक शीर्षक गीत आप सबके सामने। बिल्कुल। स्वागत है, आइए। एक, दो, तीन, एक, दो, तीन, हमर बचपन के दिन, एक, दो, तीन, हमर बचपन के दिन। एक गीत हा छइयां भुइयां 3 में आए हे और जब हीरो छोटे रहिथे तो वो गीत ला गाथे, तो ये आवाज़ मानस सोनी दे, मोर बेटा, एक शीर्षक गीत सुना दे बेटा। पंछी उड़थे आकाश, करथे बिरछाम वास। पंछी उड़थे आकाश, करथे बिरछाम वास। धरती माए बिन दाना पानी पाबे कहाँ रे, धरती रबे कहाँ रे। छइहां भुइयां ला छोड़ जवइया ते, रबे कहाँ रे। मैं मानस के लिए एक बात कहूँ कि आप मन हमेशा से हमर पुरोधा मन के, हमर साहित्यकार मन के, हमर कवि मन के, हमर गीतकार मन के, सब झन के गीत संगीत ला आशीर्वाद दे हो। तो जैसे कि मैं अपन पुरोधा मन के गीत संगीत ला गुने हो, अपनाए हो, अपन आत्मा में, अपन संगीत में बसाए हो, रचे हो, तो मोला लगथे कि मैं अपन बेटा ला भी मस्तुरिया साहब के गीत हे, रामेश्वर वैष्णव जी के गीत हे और खुमान लाल साव जी के संगीत हे, आदरणीय पद्मश्री ममता चंद्राकर जी के गीत संगीत हे। मतलब गीत संगीत तो ये हे कि मिथिलेश साहू जी के हे, हमर पुरोधा जतका गुरु मन के गीत संगीत हे, ओला मैं अंतस में अपन बसा के रखे हूँ। तो मैं चाहत हूँ कि नवा पीढ़ी भी हमर गीत संगीत ला, जो छोटे छोटे लइका मन हे, ओमन सीखे अउ हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा के गीत संगीत ला अउ महकाए अउ आगू तक समूचा विश्व में बगराए। आप मन कौन से क्लास में हो? मैं सेवन क्लास में हूँ। आगे क्या बनना है? गीत संगीत लेके गायक बनना है कि कोई और फील्ड में जाना है? नहीं, एला भी साथ लेके चलना है, लेकिन मोला पढ़ाई में ज़्यादा ध्यान देना है। बढ़िया। All the best, sir. Thank you.